बड़े प्रधान के खानदान के पैया धान। भाई के नेतागिरी पर सब कुछ फिर समझता रही। छोड़ लड़की के आवे रे तू का है? बिना नाम जलले लात ना खाला। ओहो प्रभु साक्षात दर्शन दिले बानी। इज्जत बचावे आइल बानी का? आई आई आई। का रे नाम ना सुन बे। काहे चिल्लात बानी भैया? का भइल? ओहो भैया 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 शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। ये सब का भइल रे? हाँ के मरलस तारा के? हम पूछे तानी के मरलस तारा के? बोल रे के मरलस? भैया शंकरवा। ई शंकरवा के हो? भैया वो चट्टी पर गैरेज चलावेला। चट्टी पे गैरेज चलावे वाला 2 टका के एगो आम आदमी बरहम सिंह के भाई के मरलस। डेंजर। जी भैया। जाके मार के मुआ दे साला के। नहीं तो हमार दुकान तू दहेज में दिले बड़ा और नहीं हमार कारीगर तोहार बहनोई हूँ ऐसा। फिर भी तोहार भेजल सार बहनोई ढूंढता है सा। आ गइल बा बहनोई। बोला का बात बा? साला तारा बाजू में इतना काबू हो गइल कि हमरा भाई के ऊपर हाथ उठौले थे। हाथे नहीं क्यों उठले? लतियाउलहू बानी। अगर विश्वास ना होखे ना तो लतखोर से पूछ ला। अब की मारे मसाले हागिए देवा। कान खोल के सुन ला। अगर तू या तुम्हारी मौगा फौज अगर हमारा दुकान पर आंख उठा के देखे के भी कोशिश कैले सना तो तेरा अटारी के कबाड़ी बना दे। ई मर्द के जुबान है।